એચ એમ વાયરસ છે એ તબાહી મચાવી રહ્યો છે કેટલીક જગ્યાએ હાહાકાર પણ આ વાયરસ મચાવી રહ્યો છે અને હવે સમાચાર એ પ્રાપ્ત થયા છે કે આ એચએમપીવી વાયરસની એન્ટ્રી ભારત દેશમાં થઈ ગઈ છે બેંગલુરુ બાદ આના કેસ છે એ ગુજરાતમાં પણ નોંધાઈ ચૂક્યા છે બે વર્ષના બાળકના અંદર આ સિમ્ટમ્સ છે એ જોવામાં આવી રહ્યા છે અને આ સાથે જેનો કેસ છે પોઝિટિવ છે એ નોંધવામાં આવ્યો છે મહત્વનું છે કે કોરોના પણ ચીનથી જ ફેલાયેલો હતો અને હવે આટલા વર્ષ બાદ ચારથી પાંચ વર્ષ બાદ એકવાર ફરી એક ભયાનક વાયરસે દસ્તક દીધી છે ત્યારે આ વાયરસ કેટલો ખતરનાક છે શું કરવું છે અમા શું કરવાનું રહેશે શું ગાઈડલાઈન છે ફોલો કરવાની રહેશે જાણીએ ડોક્ટર પાસેથી અભી રીસેન્ટલી હમને એક બચ્ચે મે હ્યુમન મેટાન્યુમોવાયરસ કા ઇન્ફેક્શન હમને દેખા હે યે વિડિયો મે હમ વાત કરેંગે કે બચ્ચે કો યે ઇન્ફેક્શન કેસે લગતા હે કોન કોન સે બચ્ચો મે يا એડલ્ટસ મે યે ઇન્ફેક્શન હોને કે ચાન્સેસ જ્યાદા હે ઓર uska ટ્રીટમેન્ટ મોડાલિટીઝ ક્યા હે ફર્સ્ટ ઓફ ઓલ ઇસમે કોઈ પેનિક હોને કી જરૂરત નહીં હે ये बेसिकली सिंपल फ्लू जैसा वायरस है जिसमें सिम्टोम भी नॉर्मली सर्दी होता है खांसी होता है बलगम निकलता है बच्चे को आ, कई बार सीवियर केसेस में ब्रेथलेसनेस बोलते हैं कि जिसमें बच्चा थोड़ा आ, स्पीड में सांस लेता है आ, कई बार ऑक्सीजन का लेवल डाउन होता है मगर वो बहुत ही रेयर केसेस में देखने के को मिलता है जो हमारे यहाँ पे बच्चे आ बच्चा आया वो ट्वेंटी फोर्थ को ट्वेंटी फोर्थ ऑफ डिसम्बर को अपने यहाँ पे एडमिट हुआ था ऑरेंज हॉस्पिटल पे उसको सर्दी खांसी ऑलमोस्ट फॉर टू टू थ्री डेज़ था वो मोडासा के आगे अहमदाबाद गुजरात में जो मोडासा के आगे एक विलेज है वहां से आए थे बच्चे को दो दिन तीन दिन हमने छोटे मशीन पे रखा उसके बाद बच्चे का ऑक्सीजन मेंटेन नहीं हो रहा था तो हमने उसको वेंटिलेटर मशीन का सपोर्ट दिया ऑलमोस्ट फाइव डेज वेंटिलेटर सपोर्ट देने के बाद बच्चे की हालत में काफी सुधार आया वायरल का एंटी वायरल मेडिकेशन होता है सपोर्टिव ट्रीटमेंट होता है नेबुलाइजेशन उसके बाद बच्चे को हमने छोटे मशीन पे भी रखा और अभी बच्चा एकदम डिस्चार्ज के लायक हो गया है तो बेबी इज ऑफ एब्सोलटली फाइन उस बच्चे में मेनली इश्यू था कि बच्चे को पहले भी जब न्यूबॉर्न बच्चा था तो प्री मेच्योर था जिसकी बच्चे वजह से बच्चे को वेंटिलेटर सरफेड नाम का फेफड़ों का इंजेक्शन होता है वो भी देना पड़ा था तो ये बच्चा इसीलिए में भी इससे प्रभावित हुआ होगा क्योंकि उसके लंग्स ऑलरेडी कॉम्प्रोमाइज थे तो ये नॉर्मली जो हेल्दी बेबीज है उसमें इसके कोई ज़्यादा इन्फेक्शन हो जाए उससे ज़्यादा कोई घबराने की जरूरत नहीं है जस्ट जो रूटीन कैर हम बोलते हैं कि जब भी सर्दी खांसी हो आप मास्क यूज़ करो Uh, normally hand washing हम बोलते हैं कि कि दिन में 10 से 12 बार करते रहो और जिसको भी भी लगे ऐसे संक्रमित हुए उस वो लोग जस, uh, use your mask. कि जो अपना simple वाला भी होता है ट्रांसमिशन तो आशा राखी माहिती डॉक्टर पालन करो अत्यारे आ रिपोर्ट गुजरात रहो गुजरात तक नमस्कार